अरे क्या बोलो कौन मारती हूँ कि जोड़ा मारे कौन गाड़ी देत रहा चलावा हमार कहाँ गई हो बुझाता केनियो अपन है अकेले लगलो से काय अकेले यहाँ तक हमारा भी ये मेरा नाई का चला आई चला डंटलू सासो देखिए भाई कहाँ गई बा बुझाता कि पिछवा गई बा कुछ जुगाड़ बनले बा देखो अगर जहाँ आई नहीं तो तार बुखार छोड़ा दे जल्दी आओ चल बाबा गुरुजी गोड़ लागता नी घुस रहा गोड़ लागता नहीं गोड़ लागता बही रहा आशीर्वाद ना तनी हां कोने ना कि खुश रह हां ठीक बा बाबा एगो बतियोले बनी भौजाई हड़ी ठीक नु आज दशहरा चढ़ले बा आ उनका कहिए से लइका फैका होत नहीं खे तो कहनी है कि चल हमारा बाबा भेरी आ बुरबा कही के जल्दी ले आओ लिया लई हां चले के पड़ी ना ना आ जाई हैं लेकिन बात सुनो जाई जल्दी तो शिकायत होई आपना की बुलावल जाला पलानी में लेकिन ससुर देखी है मैं तोहरे देखे के हम नहीं जान कुछ सुनी ना हमें अगरबत्ती बा आ रोडी बा ठीक नु आ जा तने हम भौजी के लिया के आवे थोड़ ही जावा सुनी ना पलानी में लिया ले के ही जे जहाँ बदमाशी हमारा करबो तो मराए लगबो तो हम कहा कनी हम जैसे कहब वैसे करी है ठीक नु हां मैं तोहरे संभाले के बा हां हम तो खाली देखावे में नहीं बुरबक हां मैं तो कमवा तोरे न होला हां ठीक कहतनी खाली दामवा लेत रही है हमरा के दामवा दी है हां काम तो ये ठीक कहतनी हां तो जूता पहले रहे पर बाजी बाबा तू बुझाई नु का बनइबो हम बोका बना चलियो दे तो कैसे एथी करब का ओकरा के फुसलाई पगला ये भी देखो पहले समझ लियो हम तो खाली देखावे भर बानी बाबा के नाम पर हमार तो कुछ आवेला है ना लेकिन धिकल तारा खातिर हम जानो दिला आ तू पिटवाइबक दिन हमरा के जानता नहीं अच्छा आवत नहीं रुक जाई जो जो लिया जो हां रह जाई आवत नहीं जो चलावा जो तोरा खाली हम का कहनी अतने बाकी लइके पर लागत रह गइले तने सेवा सत्कार करेलस नानी कहत ई खोलिए अरे बाबू आ ले के आओ तो ले हाय सीव है दहन ये सुइया कहां रखले बड़ू सुइया ओइ जे डोरवे में खोसनी है देख ल डोरा में कहां अच्छा हे जे लेउवा में बा अरे ये छुटकी का आ सुननी हनु के एगो बहुत बढ़िया बाबा आइल बा कहां बा अरे ओ तेरा पर आ का ई अलुआ जलुआ के फेरा में पड़ रही ना दीदी अरे ना का तो बड़ी देख तनु जेकरा के ओकर बढ़िया माने जौन चीज कहत तौन चीज हो जाता है सही के हां त का हमारा ठीक हो जाई तो चल ना ले चल तो के दिखा दे ये दीदी आ ना ठीक होई तो फिर ओ दिन वाला का एगो क्वेश्चन आयरन परसलिया याद बा आई मैं झिटलन झटलन लेके चल गइलन ना बा किनकर नाम हटता चारू ओर त केहू देखा के अपन गांव में आइल बा हां देखा के बा तबे नु मैं होटल के देखा के आइल बैसन कहत ऐसा हम बड़ी चर्चा सुनत नहीं उनकर चल देखा दी तोरा के चल जाओ तब चल ए नानी रोई लेवा चढ़ाई ठीक बा आ तब तक हमने के आवत नहीं जा हैं चिलैहन तब रे कि छोड़ के भाग गई सन हमारा बुढ़ी आइन हमार त कह देम नु के गोल बैसो घर ठीक बा नु चल चल तनी कहे एगो खोजते रही जे केहू के देखावे के अब बेटा ये गोलन बाबा चल सर से कहे आइए जाए के देखा के ना तनी आई मजा के लेला ई पूजा पर चीज है आ देखो अभी तो एगो गहकी नहीं लन्ना तू चेला हवा के बिहते में का भइल बड़ा हमरो के तू लेबो अपन हो जइबा तोरा ले बानी तू कोया चल देरो मत चल हम बानी ना ई हम का नाम बाबा प्रणाम खुश रह बच्चा को बच्चा होते हटी जी अरे खुश रह आनंद होखलो भगवान तहलो के गोद भरस लइका फैका होको ए बाबा, बाबा जी वही हंस दर्द दिहन वही दुख खातिर ताइल बनी जा का आई समस्या छोटकी के हमरा 5 साल बियाह कइला हो गेल अभी एको लइका लइकी ना भइल कुछु हां 500 बेसी हो गेल दीदी अरे तो ई बताओ तार पहिले कहेला हमें जे बानी तो चुटकी के बात बा तो हमनी के नानू जानत रही जा उ तो हऊ पूजा के माई कली है तब हम जननी है लेकिन देखो भाई एगो बात बा का बात बा ये घरी लोग बहुत लोग खाली शौके करत रहता है ठीक नो कैसन शक बाबा माने लोग ने कि पंडित जी ठोको सलाह होता रहे हई साधु जी हई होता रहे हऊ होता रहे केहू साधु संत के बात मानत नहीं खे ए बाबा तनी अगर हाथवा देखी त उ बात कइल अगर नइखे मान कुछु। जइबू लोग
मानम जा तब तो बच्चा हो जाई। पक्का हाँ हाँ लेकिन तब बात के मानम जा लेकिन बात माने के पड़ी। के तो कहत रहे के तार हाथ में बच्चा ये नहीं खस देखावले रही तो हाथ खोलनी हां हाँ हाथ देखौले रही एगो आइरन उहो झारते रहन बाबा ना तो हमार देखो हमारा भी जे आई हाँ अगर हमार कहल कोई तो बुझा क्यों का बाल बच्चा हो जाई बाबा पक्का हो जाई। कोनी है नु कि बाबा के बड़ी शोर बाटे नहीं ल, सही की बाबा लेकिन हमार कहल का कर लेही ना बाबा हम ना ली कुछ ना ना जवन ली तो चेलवा ली। चलो ली हाँ अच्छा जाए दी हमनी के देम जा जितना को हम पैसा रुपया देम जा ना ना हम से कुछ कम। ना लीला चेले बाड़े जौन करी है तो चेले करी के बता दिला कि चेला ऐसे से जाके कर। ए बाबा तो हमर हाथवा देखी ना ठीक बा तार हाथ देखत तनी हम चला बा। हाँ तनी हाथ धरत हम हां ये काहे बाबा रौरा ना देख धरम हम औरत लोग के हाथ ना धरी तो कैसे बताई बाबा ना हम बता दे धरम चेला हाथ धरी हम बता दे खाली चेलवा छुई तो हम बता दे। छुई हां धरा हैं हां धरा हाँ मुझे टेढ़ करो चेला हवा अब कैसे धरी महाराज कर बहाला बढ़िया से धर बढ़िया से हमारे के जब बुझाला तब मारिला खाली हम पिटाइबे करिला कहत तनी को अस्थिर से धर कोई कदम धरी है हमरा के छुए मत दे। ये बाबा रौरो तो लगा पागले बाबा है हो दही ना हाथ में तारा के कहल एगो जरा ए छोड़ा ए बाबा के जब चेला ठीक नहीं खन दही ना हाथ में देखल जाला बाबा कि बाया मेहरारू के बाया आ मर्दाना के दही ना अभी सीख अच्छा अभी बच्चा बहुलो नहीं सीख खे एक बाबा का बोल बताई ना हमरा के तारा लड़का एकदम पक्का हुई हम कहतनी। कब होई हाँ कब होई कब होई यही बेरा होई हाँ तो उहे मतलब कब मतलब टाइम डेट दे हो तो गई बाबा अब कब देखिए होई? सुनिए तबे न होई। अब दवाई अभी दे के बुखार छूट जाओ कुछ दिन समय लागी अच्छा ठीक नु लेकिन है चेलवा के एक जगह लिया जाई हाँ, के रखे तारा के हमरा के हाँ आ एगो जड़ी बा ठीक नु अच्छा वो मड़ैया में जड़ी दे दी चला हाँ दे दे बनो हाँ दे दे हाँ जैसे जैसे ई कही हाँ वैसे वैसे करी हम हाँ ठीक नु ईस्ट आई एगो अच्छा ठीक नु हाँ आ ईस्ट तारा देही पे आई अच्छा आँख मुद ली है आँख मुद ली है बाबा दीदी हमरा समझ में नहीं किया ना पहले सुन हां जा लिखा तो हम जाता ना नहीं ना बोली ऐसा ही बुझाई ए, जाई न हाँ ईस्टवा आई हाँ तो जमन जौन जैसे जैसे करी वैसे तू बोली है मत अच्छा ठीक नु ओकरा जौन बुझाई तौन करी ठीक आ बा एकरा बाद एगो है जड़ी दी अच्छा ठीक नु आई है जीस्ट ईस्ट मंगाई आ ओकरा बाद बुझ के तू जो है तो आँख मुद लिह आ ईस्ट आई आ ओकरा बाद ई जड़ी दी आ तारा बाल बच्चा हो जाई आखिर कुछ होई तबे रे बाल बच्चा होई समझ में जड़िए आइले जाई ले ले दीदी। आई ना जन रे हमारा त ना जाता नहीं हम ई बताव तोय बा हाँ तो हां ठीक बा हाँ चली दीदी तो तू ई ना जाई है ई का है हाँ तब तो कमे ना होई जोन ए मेन दीदी काम तो हम ना जाए ई हमारा अकेले का करे जाई जी गोती नहीं है मार फेम का तो हमरा ना जइबू लो तब जा तो ऐसे लेके रह चल ना हम खड़ा रह में जे ना दीदी हमके डर लागता चला भेज दी का विचार बने के मन ए दीदी का पागल है इस तब ऐसे जिंदगी भर बाजिन बाजिन कहबी तो चली देखा तनी एगो काम कर का तू जा हो जाले एगो जड़ी होते बाद देखा हो जा धइले बरी उठा ना ले बाबा हम ई कुल ना होई हम छोड़ के ना जिम अपन गोतिनी के छोड़ के ना जीबू ना हम ना जाइम ए दीदी कोई मते उते ना मारेला सो तो छोड़ के ना जइबू नो तो विकल्प का भाई बताओ ए जे बैठल बानी अरे कुछ तो जड़ी दी तारा के करी तबे नो ए जे हम बानी रे टेंशन मत लीजिए ते छोड़ के कानवा में फाड़ दे खाते बहि रहस्त हमरा के बर कतब बोली कहनी हां हाँ कि चलन के लिए आ जा अच्छा ठीक नो हाँ चलने के आज जौन जौन कहले बनी हाँ वो काम कर दिए कर अच्छा ठीक नो हाँ इनका लइका नहीं होत हाँ ठीक बा है ना सुनो हाँ मैं काम कर ली है अपन अच्छा ठीक नो हाँ आज जहाँ कहल कि हई काम ना बत कूचब तोहरे के अब मारे लगे से तब मार लगे से कोई सब अकेले नहीं जाई हाँ अच्छा वो तास बरियार बिया अब ओकरा घरवा वाला तो भागी है मार के ई भी ए बोका हवा आई चोन खाइले बत का हो जाई और अब रे चल जाई भी मार बाबा यहाँ हक देबो बक हैं? तब जो हम जाता नहीं मैं काम बनाना बिगाड़ दे
अच्छा ठीक बा जाता नहीं जाई उ का फुसु फुसु बतियावत हो दीदी बतिया दे कुछ बतिया तोरा संता तोरा के मड़ई में लिया के जाइनु कुछ अगर गलत तोरा के लागी तो तुरंते चिल्लाइए हमरा के डराइए मत हम इजे रहम ठीक बा ठीक बा तो ठीक बा बाबा का बात बा ठीक बा हां ठीक बा बाबा मंजूर बा हां मंजूर का बा का कहतड़ू ठीक बा कोनो दिक्कत ना कोनो दिक्कत ना आ तू घबराई है मत तारा कनी अनु कि हाला गुलाम ना कनी चिल्लाइन दे ना ठीक बा इष्ट आई जोन बात अपन करी ओकर बात तार काम बच्चा पक्का हो जाए पता नहीं ठीक है बाटे चला हां लिया जीवनो हां सुमीर दल बनी जा लिया जा चली चला हो अब देखी हो कोनो कमी ना होके चाहिए ना ना होई कोनो दिक हमारे हाथ आ, कोनो दिक्कत परेशानी ना होके चाहिए जा अब हो तू ये बैठ हां अरे हम ये बानी ठीक बा बाबा कोनो परेशानी अनु बाबा आ देखी ना कजन काहे नु हमर बुचिया के पापा हमेशा लड़ाई करेलन हमरा से ये तो जंतर हमारे पे दे दे ते एगो जंतर बना दी ना अरे अरे का रे जल्दी आई जी अरे का हो गेले कि का हमरा से का कोला से का भला करे देखि मैं हमारे संग मैं ले ले अरे है ना रे अरे फेर हई डंडा वाली दीदी हई डंडा वाली ले अरे का बोलो कौन करत रहा रे हम का मेरा पहले ओझा पे विश्वास ना करे हम जड़ी देता नहीं है इनका के भौजी कि हई जड़िया ले लो नाती हूं तू जोड़ा मार कौन गाड़ी देत रहा भाई कर तू ओ अच्छा भाई बड़ा मार हम तो बढ़िया हम देते नहीं तारे का हई कि ना सुनो ना तू देत रहा अरे सुनो अरे सुनो ना हम देते नहीं कि हई लो जड़िया झूठ बोला था दीदी तू फुसुर करत रहा सान तू बतिया ना मन बुझ सुनो ना अरे सुनो ऐसे कोनो ओझा पे विश्वास ना करे अरे सुनो ना चले दीदी मार मेरे बाबा हो मार के बाबा हो अरे हम बाबा हो काट दी धोके चला देखी के भाग गेल रे भाग आ तोरा मारे के ना हटे तो अकेले नहीं तो हम का करी हमर होते ना छोड़त रहे दांत काट ले धके नतिया के ई ना बुझाइल हटे मैं चीज तो ले ये लेला सब मेरे मारी एक ओकरे के क्या करम बता ये तो का कोइले सरा उल्टा सीधा कुछ कर देलस का मैं सब ले लेलस आई हो भगवान अब हम देवर जी के काम मुंह देखाइम आई हो अजय दीदी मैं कानवा में के खोल लेलस गाला में के नरेटी में के कुल कह रहा सोनवा के ले लेलस गहना गुड़िया हे गोड़ भगवान में के पाए जनी के कुछ और कर तो मारे के ना रहो चल पुलिस में कंप्लेंट कर चल चल तो वाला कानवा में के तो चिल्लाई नहीं है का कइला सी ए बाबा अरे मारी के तो कोख तोड़ देली सो हां गहना ले ले जाओ बनी हां अरे होरी बाबा लेकिन बड़ी दर्द खत्म मार ले पैसे ही देख मरा गेले अरे कैसे रे ढुक में न कोई ले भीतरिया जोनी हई गहना में धरी अच्छा मैं ले बड़े नो हम ले ले बनी कुछ ले छोड़ ले कुछ नो ना नहीं छोड़ ले सुने काम को हाँ, बोली। ई गहना वाला लेके हां लगले आज ही हसे इने खुए तो तोरा अरे बोली ना दर्द अरे त पिटोई पे हमरो के तो का करी बोली सुन जाके बेच दी है ठीक नो हां अब पैसा में जहां बेईमानी कइले मार के कोख तोड़ देले पैसा बेईमानी ना करो अभी बेईमानी करबे तब का हमर ले देखी हम पिटाइल बनी अच्छा मारी लाते मुका हंसुआ पिटली है सब हां तब की जानत रह हाँ। अभी कटवा दे गर्दनी है तो हमारे दोस्त बा रो रो बैठ के भेज देते हमारे के पिटाई हम तो लेके हम महिने जगह लगता मिलल ह अनु अरे पिटाई के त कामे होता पिटात रह तबे न भेटाई बोका हवा सुनी रौरा के मेले 4 आना दे 12 आना ले हो जाई काम बिगड़ जाई यही बार हम कहता नहीं का काम बिगड़ जाई का हां दही मैदा हमरा के दो दवा कि ना ना दवा कि ना दवा कि ना हम मत कर तू करबो ना दो तो सुन एगो काम कर हां ते एगो चॉकलेट वगैरह खा लिए हां अब ले पैसे ठीक बा ठीक बा जो भाग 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 ए भाई तो मैं चढ़ा के लगा लेता है